लगी क्या हाल चल बा? अरे नहीं ठीक है बेटा, संडे रहला ना तो लेट काम भइल। और बताव। अरे हम अपने लइकन के पढ़ा के बैठनी। और बताव। अरे ओ चरवा कितना हुआ ना पूछो, कले बोला ले आनी पानी आवेला जनली। हाँ यहाँ रहत रहे तो नहीं बोले रहे। हमारे मौसी के घर है जहाँ भैंसिया रहेली, वो भैंसिया तबेलावा में 10-10 गो एसी लागल बा। तो बताव, जब उनके तबेला में 10 गो एसी लागल बा तो उनका मौसी हमें का के डेरा डालेली गर्मिया में मोरी मैया। एगो हम कहनी कहानी एसी उठा के वो दे ली, सेकंड हैंड एसी दे देले रहती तब जानती कि दे दी हले बेचरवा के मौसी। अरे बतिया ले है दलीदरे है कुल तब बता के डेरा डालेली। अपन गरीबो रही तो अपन नीक रही, दूसरे का तो ताना देवल जाला। बस सब चोर के चोर हाँ दलीदर। हाँ एसी में अरे बस कर हो तो तन फ्रिजवा में दे आई तो तन ठंडा पानी पिए के मिले लागल। औकात बड़ी के ठंडा पानी पी के और नहीं तो। हाँ अब कैसे कहे अपन लइका कमा के दिहले बा। खरीदत केहू के पैसा केहू के लागत बा, नाम केहू के होत बा। भूजल भंगिया भाग नहीं हुआ बाती बारे जाए तो मैंने क्या करे के बा हो, हंसा कूदा चिल करो मैंने मौज मारो।